होरमारिन जोहार अरा ओ लग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ कत्था नू बक। बक ही माने मनी शब्द। बक ही गुचा एरदत नाम बकसोर एन्दरा एकासे मनी अरा अदी गही डाड़ा एन्दरा एन्दरा मनी अदिन एरदत। ओरे नन्दत बकसोर ती। तोड़ गही मन्नेता जुटरकन बक बअनर। एकासे का ओय, अल्ला, दई, एड़पा, एन्नेम। यानी कि ओय एन्देर तुरु बंचकी रई, तो ईद तोड़ तुरु बंचकी रई। ईद ओन्टा बक बंचकी रई, ओ या ओय। अल्ला हूँ एन्दरा बंचकी रई, ईद ओन्टा बक बंचकी रई, तोड़ तुरु मिलरअर। अन्नेम नाम एरोत तोड़ गही डाड़ा। मन्नेता लेखा बक गही डाड़ा, यानी कि अर्थ के अनुसार शब्द के भेद। पहला रई मन्नेता बक, यानी कि सार्थक शब्द, और दूसरा रई बेमन्नेता बक, यानी कि निरर्थक शब्द। तो मन्नेता बक एन्दरन बअनर, अरा बेमन्नेता बक एन्दरन बअनर, अदिन नाम गुचा ओरे नन्दत, अरा एरदत। तो मन्नेता बक एन्दरन बअनर गुचा एरदत। मन्नेता बक। एका बक गही इन्द्रिइम माने उरखी अदिन मन्नेता बक बअनर। एकासे का कुकोय, टटखा, टमरस, एन्नेम। यानी कि कुकोय बाचका ती ईद एन्दरा अख़तारआ लगी, कुकोयरिन अख़तारआ लगी। टटखा बाचका ती टटखा अख़तारआ लगी। टमरस बाचका ती टमरस ईद ख़ंजपा अख़तारआ लगी। तो ईद मन्नेता बक हिकी। अरा बेमन्नेता बक। एका बक गही इन्द्रिइम माने मल उरखी अदिन बेमन्नेता बक बअनर। एकासे का मका, लका, तका, चेंचें, पेंपें, एन्नेम। इबड़ा ती एन्दरा हूँ, इबड़ा ही अर्थ एन्दरा उरखा लगी, यानी कि माने एन्दरा उरखा लगी, एन्दरा हूँ अख़तारआ मल अख़तारआ लगी। तो इबड़ा ती एन्दरा नू चइल बरओ, बेमन्नेता बक नू। मन्नेता बक ही अब बढ़रका लेखा बक गही डाड़ा। तो बढ़रका लेखा बक गही डाड़ा, यानी कि विकार के अनुसार शब्द के भेद। पहला रई बढ़रका बक, यानी कि विकारी शब्द, अरा दूसरा रई बेबढ़रका बक, यानी कि अविकारी मलता करिचका बक। तो बढ़रका बक एन्दरन बअनर, अरा बेबढ़रका बक एन्दरन बअनर, इदिन गुचा नाम एरदत, तो गुचा ओरे नन्दत नाम बढ़रका बक ती। तो बढ़रका बक। एका बक गही मेद, गनिया, नन्तउद, आल गुट्ठी ही चड्डे मुठन बदलारई काली आद बढ़रका बक बारई। एकासे का कुक्कोस, कुक्कोर, कुक्कोएर गुट्ठी। यानी कि इसन मेद, गनिया इबड़ा अख़तारआ लगी। एकासे का कुक्कोस बाचका ती मेद अख़तारआ लगी, कुक्कोएर बाचका ती मेद अख़तारआ लगी। अन्नेम नाम एरदत बेबढ़रका बक। एकदा गही मुठन नू एकअम बेसे हूँ मल बदलारई, हुरमी बेड़ा ओन्टम बरचकी रई, अदिन बेबढ़रका बक मलता करिचका बक बअनर। एकासे का, एकासे, एका बीरी, अरा, दरा, पहें, एन्नेम। बढ़रका, बेबढ़रका बक गही डाड़ा। इदी के बाद एरोत नाम बढ़रका अरा बेबढ़रका बक ही डाड़ा, लेकिन अदिन ती मुन्द एरदत। यानी कि एकदा गही मुठन नू एकअम बेसे हूँ मल बदलारई अदिन एन्दरा बअनर, बेबढ़रका बक बअनर। यानी कि एकासे, एका बीरी, इबड़ा ती एन्दरा अख़तारआ लगी। अन्नेम एरोत नाम बढ़रका बक गही डाड़ा। बढ़रका बक नाख बरन गही मनी। पहला पिंजका, दूसरा उइजी पिंजका, तीसरा उकुनखी, चौथा नन्ना। ईद बढ़रका बक गही बरन हिकी। अन्नेम बढ़रका बक गही बरन एरदत। तो बेबढ़रका बक गही नाख बरन इदी गही रई। एन्दरा एन्दरा, पहला रई नन्ना गुनखी, नाता तुनऊ, जोरन तुनऊ मलता जोड़ऊ, हायकट तुनऊ। तो ईद रहचा बेबढ़रका बक गही बरन। इन्ना इवंदम। वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगा, अरा वीडियो लाइक अरा सब्सक्राइब नना चिआ, ताकि निमाले नोटिफिकेशन के माध्यम तुरु अख़तारते रओ।